जिस दिन मरोगे अपने साथ एक पेड़ लेकर जलोगे, प्रकृति का कर्ज चुका दो यारो, जीते जी एक पेड़ लगा दो यारो। अरे। कौन? अरे, ग्लेशियर कैसे पिघल गई रे? ओकरा जाके पूछू ना। ओरा से कैसे पूछी? ग्लेशियर से। ग्लेशियर तो पिघल गई है, ओरा से कैसे पूछी? तो हमरा की बताओ? ना बताओ, बताओ कैसे पिघल रहा है? तू ही बता, मैं तोरे चलते पिघल ले। ओकर मानो ते पिघल गेलै। मन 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 से पिघल, मन से पिघल मर हुए खान मन। तो तू बताओ ना कैसे पिघल गेलै। कितना उम्र हो गेलो? 28 साल। 28 साल। ना, 27 पार होलो। हाँ। 28। छोड़ ना, 28 27 जे होले। हाँ। ये बताओ कि इतना उम्र में के गो पेड़ लगेनी? एको ना। एको ना, एको ना, एको ना। यही से पिघल गेली, यही से पिघल गेली, समझ ली, यही से तो पिघल। हम पेड़ ना लगेली तो ओकरा चलते ग्लेशियर पिघल गेलै? हाँ, तू न लगेली वही से चलते पिघल गेले। एक आदमी से भी फर्क पड़ा है। कैसे? एक आदमी से भी फर्क पड़ा है। कैसे? कैसे कि जैसे कि वोटिंग में होवा है ना, हाँ। एक वोट से भी, जैसे क्रिकेट मैच में होवा है ना, एक रन से भी, हाँ। और उसी ही एक पेड़ से ही फर्क पड़ जा। अच्छा। समझल ही? हाँ। सबके पेड़ लगाना बहुत जरूरी है। अरे तू अथी करे ना रे, दिन रात रश्मि प्रिया पूजा, कम से कम मेहनियों के नाम पर एक गो पेड़ लगा देती हैं तो अभी समझ रही है कितना पेड़ हो जीते हाल। तो ओहनी काज नहीं लगाबो ते हम ना लगाबो होती तो। ओहनी तो अथी लगावा होते। देख, पेड़ लगाना है तो कम से कम अपन एक्स के नाम पर भी एगो पेड़ लगा दे। अरे एक आदमी के नाम ही तो कम से कम 4 5। हमें 6 गो लगा दो छः पेड़। 6 गो तोर। हाँ, 6 गो पेड़ लगा दो। तू बस के गो 6 लगा? गो। हाँ। अरे ना भी तो कम से कम 20-20 गो एक रहा है, ऐसा ऐसा आदमी भी है। तो वो सब आदमी अगर पेड़ लगेते तो सोची तो कितना हरियाली हो जीते, कितना ऑक्सीजन मिलते, बहुत हो कितना जीते। व्यवस्था में आ जीते। अरे ठीक है भाई, तो तोर एक से अगर स्वीट हलो तो आम के पेड़ लगा दे, मिठकी आम के। ना, हम अमरूद के लगाबो। खटतुरुस होतो तोर एक से है ना। ना, ललगुदीवा अमरूद के ना रहो। अच्छा। वैसे ना हलो मतलब हमारा। खट मिट्टी होता। हाँ, खट मिट्टी हलो। हाँ। हमारा। अब कड़वा हलो अगर तो नीम के पेड़ लगा दे। हाँ, चाहे कटहल के लगा दे। कटहल ज्यादा के अगर लगा खाओ दे। खाओ कराओ तो। हाँ, तो औसत पेड़ लगाना जरूरी है। हाँ। पेड़ लगैला से व्यवस्था बदलते। बहुत पेड़ के कमी है। एक तो शहर ऐसी गेल गुजरल है ये है, अब बहुत सा गांव भी ऐसा है जो उजड़ल चलल जा रहे है। अरे खेत के मेड़ पे कोई पेड़ ना लगावे है। खेत के मेड़वा में पेड़वा लगा दमी तो खेतियो होते रहते, पेड़ो रहते है हाँ कि ना? जी, है? सही बात है। जितना अलंग है, हाँ। जितना अलंग है वो जितना भी अलंग है ओकरो पर लगा दे सका है। हाँ। नदी के है, नदी के चढ़ा दोनों दने अलंग है, खाली ऐसी कांटा फरल हो रहा। अरे पेड़ लगा दे, रोप दे। और ना तो शहर में रहते हैं गुलदस्ता में लगा दे, गमला में लगा और दे। ई कोई सरकार उरकार ना करते, ई हमनिए नियन के करे पड़ते। हाँ, तो एगो आपा। आदमी के हम जाना ही आओ। क्या करा? चल मिलवावे ही। चलाता। चल। कहाँ चल के है? चल ना नूर सराय चल। नूर सराय? हाँ, मिशन हरियाली में तोरा लेके चला है। उन्हीं के मिशने है कि हरियाली कर देना है। है बाप। हाँ। कैसे कैसे मिशन हो भाई? हाँ, यही तो बता सरकार रहे। के तो मिशन सुन लू है हम। सरकार के फेल है, प्राइवेट के पास है। चल। चला। यही सब आते। बाप रे बाप, ये तो ढेर आदमी से आयल हथुन। हाँ तो जी प्रणाम सर। प्रणाम। जी जी, प्रणाम प्रणाम प्रणाम। तो ई सब जे हथिन ना, हाँ। एगो उन्होंने राजीव जी, तू आबा, एने आबा। राजीव जी के हथिन? एक साइड हो जाना ऐसे। यही फोन करके, यही फोन कैलथुन हल हमरा, तो बतैलथुन हल। अच्छा, प्रणाम राजीव जी। तो एगो आदमी से ना होवा है। ता? सबके सहयोग लगा है। तो ई सब हथिन, सबके सहयोग लगले, टीम वर्क है, समझ ही? तो तू हमरा खाली काहे मार लेहनु एक तबड़ा कि हम ना लगैली तब ग्लेशियर पिघल गेलै? तो तू हमरा जो टीम बनैती है तो 1 और 1 के 11 के टीम ना बन जीते हल। हां, यहो बात सही बोला। बतिया ना समझल ही? हां। त पूछल चाही कि तोहनी के का मतलब मन में अइले कि पेड़ लगावे के है? पेड़ ना हली धरती पर कि बिहार में ना हलाई कि तू अपने से पेड़ जो फ्री में बांट बांट के लगबैलू है पूरा बिहार में, जहाँ भी जाके लगबैलू है, बटलू है, का सोच के, मतलब का विचार हले? तो फ्री में पेड़ बांटाथिन? का का रुपया लेथिन? फ्री में दे तू, ले बुआ, तू लगा ले, तू लगा ले, तू लगा ले। अरे झूठ बोलता है, फ्री में कौन पेड़ बांट देते? झूठ का बोल भी मार दे। ता? तू पूछ लिए गाँवे गाँवे घूम के कि एको रुपया ले तू न पड़वा देबे घड़ी। और का वजह हखिन उनका हाँ। से पूछो नहीं ना हो तो जरसा नहीं। बेलदारी के क्या हथिन? आवे। हम तोरा से ना बतिए, वही बतिए तो। अच्छा, एगो बात बतावा तू हमरा, ई राजीव जी तोरा फ्री में पेड़ देलथुन? हां, देलखिन त। आ तू कौची करनु पेड़वा के? लगेलिए। ई सब जे पीछे कमर में देखाई त कर कर ई सब पेड़ तो ही लगेनु है? हां हां, उधर हमर लगल है बाकी। केगो पेड़ लगेलु? हमर कसम 30-40 पेड़ है। 30-40 तोड़ खाली होगा। हां। और सबके कितना गांव में आदमी हथुन? बहुत लगे हैं, लगाए हैं। सबके देलथिन है? हां, सबके मिलले हो गेलो, यकीन विश्वास हो गेलो। हां। चश्मदीद गवाह के खड़ा कर देलिया। जाय हम मिलो, आप आप उधर रहिए। हाँ। नहीं, हमारी भगवान से भी मिलवा दे है कि बच्चा सबके। ये क्या बोल रहे हैं आप? हाँ, तो भगवान से मिला दे ये। हाँ। जैसे भगवान होलखिन ना, हाँ। भ ग व आकार वा न, न। तब भा से हो गए भूमि, भूमि, हाँ। ग से गगन, ग से हो गए गगन, व से हो गेलै वायु, हाँ। आ से हो गेलै आग, न से हो गेलै नीर, क्षितिजल पावक गगन समीरा, पंच तत्व बनल शरीरा। बात चाचा एक नंबर बात एहे बोला तू। एहे हखिन भगवान। हाँ। आ एकरा सब नहीं पूजा हखिन, आ मट्टी के भगवान बना करके पूजा करे। हाँ। आ ई एकरा असली में से- भगवान पर्यावरण हथिन। एकरा में से पांचों चीज भूमि, गगन, वायु, आग, अग्नि माने सूरज और नीर अगर नहीं रहते एको चीज, पांच चीज में एको चीज अगर नहीं रहते जीवन ना तो चले। आदमी पर जीवन रहबे नहीं करते। ना सही बात। अच्छा आ, चाचा एगो ओकरे- सवाल के जवाब देहूं तू हाँ, हमरा। बोला ना। तोरा यहीं पे काटती हूँ, क्षमा चाहता हाँ हूँ। बोला ना। यहाँ पे ढेर आदमी ऐसे ऐसे हथिन ना देखे वाला जे रोज 10 बजे से लेकर के 7 बजे तक ड्यूटी कराते। हाँ बिल्कुल। तो वो आदमी कैसे पेड़ लगाए थी? नहीं लगा ले अखिन ना, कमा करते में लगा ले अखिन, झाड़ा कैसे फिर ले अखिन, कैसे खा ले अखिन, बुतरू कैसे पैदा हो जाए, एकदम सही बात। पेड़वा काहे नहीं होते। पेड़ लगाने में आपको कुछ नहीं करना है। 99% काम ही प्रकृति खुद करती है। भोजन मिट्टी से, सूरज की रोशनी से। आपको सिर्फ 1 साल तक देखभाल करना है और बाकी 200 साल आपको देखो। करुणा जी कहे तो नहीं चाहते ग्लेशियर पिघल के लिए महाराज। क्या? मतलब कितना बढ़िया बात कहलथिन, तोरा 1 साल देखभाल करना हो, 200 साल तोर देखभाल करतो, ताली बजावे आप। बाबा से बाबा। और हम लोग को ऐसा बच्चा मिला विश्वजीत जी, हाँ। जो 12 साल का हो गया, अभी तक अनार खाया नहीं, वो किताब में देख रहा से अनार सर से शरीफा। हाँ भाई। तब हुएनसांग और ग्वाटेलिया ये दो लोग अपनी किताब में लिखे। ये ह्वेनसांग चाइना वाला? हाँ। अच्छा। भारत की आहार प्रणाली के बारे में विस्तृत वर्णन किए हैं। एक समय था जब आधा पेट लोग फल से भर लेते थे, लोकल फ्रूट से, हाँ। अपना गांव का बगीचा से। अब कश्मीर का आप सेब खाते हैं जो 2 महीना पहले टूटता है, फिर मंडी में जाता है, फिर ट्रांसपोर्ट में रहता है, फिर मंडी में आता है, 2 फ्रिज महीना में रख रख के उसको दो फ्रेश महीना रखा में जाता है। आप अपने वातावरण का एक अमरूद खाइए और न्यूजीलैंड का कीवी खाइए 100 किलो, बात बराबर हो बराबर जाएगा। है। आप जिस वातावरण में रहते हैं, आप जिस मिट्टी में रोज रहते हैं, जिस मिट्टी के संपर्क में, वहाँ से जो उपजेगा वो जो फायदा करेगा, लोकल फ्रूट जो लाभ देगा वो हिमाचल और कश्मीर का तो नहीं। घरे घरे उगाऊंगा, घरे घरे खाऊं ना जी। बस घरे घरे उगाऊं खाऊं। देखू कि पेड़ लगाना बहुत जरूरी है, तो ये तो अपन काम करिए रहलथिन है। हमनी सब इतनो कहे कि सभे जगह हरियाली होवे, सभे जगह खाली, कहीं जगह ना खाली हो। हाँ सब, हर लेकिन जगह खाली इनका हरियाली हो, कहीं जगह ना खाली हो, लेकिन खाली इनका करला से या कहला से ना होता, सब करते ता होते। और भी लोग आहू जुड़हू एरा से, इनकर नंबर दे देबो, संपर्क करके बोलू कि तू कैसे कैला हमरो करना, हमरो करना है। हाँ। ठीक सब लोग है। अपने अपने जिले में करें। हाँ ये गाइड कर देथुन, इनका से गाइड कर कि हम लोग कैसे को कैसे तू आर्थिक कर। सहयोग नहीं चाहिए इस अपील के हाँ। माध्यम से। हाँ। हम सब कोई ना। हम लोग भी मांगे ही अपने नहीं अपने पैसा। जगह पे करिए। और हम लोग एक अपील किए थे, बिहार शरीफ में मानव श्रृंखला बनवाए थे 3000 लोग का, एक एक पौधा भी दिए थे और अपील किए थे कि जो भी सामर्थ्यवान लोग हैं वो 3 गांव को गोद लें, अपना ननिहाल, ससुराल और ददिहाल। जियो क्या बात। 3 गांव को हरा भरा करें। तो एक जो गांव है एक आदमी का ननिहाल नहीं है, नहीं जी। 100 आदमी का ननिहाल है। हर एक जो गांव है खाली आपका ससुराल नहीं है, सच नहीं बोलो है। हाँ ना अभी तो ना होलो है, लेकिन हो तो होबे होबे करते। एक गांव जो है एक आदमी का ससुराल नहीं है, हाँ लगले ही है। तो एक गांव को, मतलब मजाक नहीं, हाँ। 3 गांव आदमी ना, ना, नहीं, बहुत सही। एक सामर्थ्यवान आदमी 3 गांव को पौधा नहीं दे सकता एकदम है। सही देखा। ननिहाल ददिहाल और ससुराल, ससुराल, तो जितना दर्शक पौधा देख दे रहे के है मत ननिहाल के ददिहाल के ससुराल के गोद ले लेहू कि वहाँ पेड़ हमरा लगाना है। 10-10 हजार पेड़ दे दे फलदार बस। और लगावे के तोरा समय नहीं है, पैसा के आमदनी बहुत है, हाँ। सामर्थ्यवान है कि हाँ। समय नहीं है, हाँ। तो उस सबके गाँव में ले जाकर के बांट देखिन, हाँ भाई। और समझा देखिन। जितना साला कि साहब है पर्यावरण सबके बचावे फोन करिए, कहिए कि भेज रही हो रे सार तोरा हम अमरूद के पेड़ और साला नहीं हो घरे तो सालियों को फोन करवा तो लगा देते हाँ। नंबर। समझ लो। जीजा जी भेजलथिन एक हाँ। पेड़ तो लगा अमरूद दही। के पेड़ भेजलथिन जीजा, हाँ। कटहल के भेजलथिन। लोग अपने जन्म लोग अपने बच्चों के जन्मदिन पर लाइन है या कि जिस दिन मानिए घर मरोगे- में श्राद्ध होता है तो उस पर भी जो है कि ब्रह्म जौनार वगैरह में जो है कि वह पेड़ जो है बांटे। हाँ ब्रह्मजनौर में खाली खाना मत बांटिए, पेड़ों बांटिए, पेड़ बांटिए। बहुत जरा जरूरी है। पूर्वज अमृत आत्मा के नाम पर पेड़ लगावे के पहले से रिवाज है। हाँ आज से है, बहुत पहले से है। अब लोग लगल के पिपलवा में पानी दे दे हखिन, छुट्टी कर लेकिन शॉर्ट ना। पहले रिवाज ना। है कि लगा के उनका नाम पर एगो पीपर लगा दो। बड़ा करना। तो याद रहते कि हाँ हमार बाबा के याद में ही लगले। ना ढेर फिल्मा में ना देखा हूँ कि अगर महबूबा मर गए तो ओकर कबरवा पर ही फूल चढ़ावा है, अब पेड़ों को कोई रोपता है, तो तोहू रोपना यार, खाली वीडियो देखा है। सर हम लोग का टैगलाइन बताइए क्या है बैनर पर? हाँ। हर आदमी मरने के बाद अपने साथ एक पेड़ लेकर जलता है, ये हिंदू धर्म का सच है। तो जिस दिन मरोगे अपने साथ एक पेड़ लेकर जलोगे, जिस दिन मरोगे अपने साथ एक पेड़ लेकर जलोगे, प्रकृति का कर्ज चुका दो यारो, जीते जी एक पेड़ लगा दो यारो। बहुत बढ़िया, बहुत पेड़वा लगाए हूँ तब न जा करके पूरे मगध में कौची होते भैया। जय मगध, जय बिहार, जय हिंद। जय।